जब उस भरे दरबार के अंदर वो पृथ्वी सिंह सोच रहा था कि फिर बता कहाँ का रह जा माणस इज्जत से लुट के, के लड्डन सिंह राजबल जी जी में रह गया घुट के। मैं अपनी मातृभूमि को करता जो नमस्ते छुट के, फिर एक जूलेखा पठान करता है जमानत उठ के। फर्ज अदा यारी का यार पे जाण के करे। जब कोई पृथ्वी सिंह राजपूत का जमानती खड़ा नहीं हुआ, तो एक जूलेखा नाम का पठान उस भरे दरबार में खड़ा होकर के कहता कि बादशाह अकबर, पृथ्वी सिंह राजपूत की जमानत मैं देता हूं। उस मौत के रजिस्टर पर जाकर के अपने साइन कर दिए और कहा कि शर्त के अनुसार, समय के अनुसार अगर यहां पर पृथ्वी सिंह वापस ना लौटे तो फांसी के फंदे को मेरे गले में डाल देना, मैं मरने के लिए तैयार हूं। साथियों, पृथ्वी सिंह राजपूत को जमानत मिल जाती है। अपनी मातृभूमि के दर्शन करने के लिए पृथ्वी सिंह पहुंचते हैं, लेकिन जैसे ही अपनी मातृभूमि के नजदीक पहुंचे, किरणमयी को पता चल गया कि आज तेरे पति, तेरे परमेश्वर वापस यहां पर लौट रहे हैं, आ रहे हैं। तो अपने पति का आरता करने के लिए आरते का थाल सजा करके उनके सामने आ जाती है। वो पृथ्वी सिंह अपमान से जला भुना हुआ उस आरते के थाल को ठोकर से गिरा देता है और कहता है कि मेरी नजरों के सामने से दूर चली जा मनहूस, तूने मुझे कहीं का नहीं छोड़ा। दोनों के बीच में सवाल जवाब होते हैं, पृथ्वी सिंह और किरणमयी के बीच में। कैसे, सुनेंगे इस रागनी के माध्यम से। Hello, hello, hello. आइए पिया जी, आइए, आपके महलों में आपका स्वागत है पिया जी। क्या कहा तूने? मैंने कहा कि आइए महाराज, आइए, आपके महलों में आपका स्वागत है महाराज। पहले पिया जी कह रही थी, अब महाराज पे आ गई। दोनों ही शब्द बराबर हैं। ना तो अब ये मेरे महल हैं जी। और ना मैं तेरे हाथ का स्वागत करवाना चाहता। लेकिन क्यों? क्योंकि मेरे जाने के बाद में मुझे ये और बता दे, कितने के स्वागत तूने इन महलों के अंदर किए हैं? महाराज, ये कैसी कैसी बातें कर रहे हो आप? ऐसी बात कर रहा हूं मनहूस, तेरे बारे में जितने लफ्ज मैं कहूं वो कम पड़ेंगे। अच्छा। मैं अपनी जुबान को गंदी नहीं करना चाहता। अच्छा जी। जितने काले वस्त्र तूने पहन रखे, इतनी आत्मा भी तेरी काली है। नहीं, नहीं, ऐसी बात नहीं है महाराज। आपके जाने के बाद कितने दुख मैंने सहे हैं, ये तो सिर्फ मेरा ही मन जानता है। जानता हूं मैं कि हाँ, तूने कितने दुख सहे हैं। तेरे दुख सारे दिखाई दे रहे हैं मुझे। दिखाई नहीं दे रहे कि आनंदपुर वाले इस पूरे क्षेत्र को भी पता है कि तैने कितने दुख झेले हैं। बहुत ज्यादा। मौज से रहिए, तैने ना एक दिन भी दुख झेले। महाराज, पूरे 2 महीने तक तो एक ही रोटी में गुजारा करा था मैंने। मैं आया हूँ 1 महीने में, इसने 2 महीने तक एक ही रोटी में गुजारा करा। मतलब पहले से ही छोड़ दी थी। लग रही है जी आपको एक रोटी खाने वाली है। झूठ मत ना बोल, मेरी नजरों के सामने से दूर चली जा। महाराज। पापण, हत्यारी, दुष्टनी, डायन, कलंकनी, मैं ना तेरे हाथ का स्वागत करवाऊं, ना तेरे हाथ की चाय पानी पीना खाना चाहता। अच्छा। हाँ। लेकिन मेरी समझ में नहीं आ रहा कि ऐसा क्यों कर रहे हो आप मेरे साथ? तेरी सब समझ में, तेरे सब भीतरले में। कुछ नहीं है, मैं कुछ कहना चाहती हूँ आपसे। क्या कहना चाहती है? सुनिए मेरी बात। कहिए। हाँ। हाँ। मैं समझी ना भरतार मेरे, तू किस तरियां मुंह फेर चल्या। समझी नहीं है? बिल्कुल समझ में ही नहीं आ रहा कुछ। सुण खप्पर भरणी, अरे खप्पर भरणी डाण तेरी, हाँ। सूरत पे माटी गेर चल्या। समझी न भरतार मेरे, तू किस तरियां फेर तार भरनी, मनै खोल सुना दो सारी। हो पृथ्वी सिंह का, इस पृथ्वी सिंह का काल बणी तू किरणमयी कलिहारी। इस पृथ्वी सिंह का काल बणी तू किरणमयी कलिहारी। अर किस तरियां बन काल पति, ना बात समझ में आ री। जब काल नहीं, हाँ। जब काल नहीं तो बता कहाँ मेरी, क्या? पटका और कटारी। हो जब काल नहीं तो बता कहाँ मेरी पटका और कटारी। और थारी रिश्तेदारी का रे, थारी रिश्तेदारी का मनै साजन पता बेर चल्या। हाँ किरणमयी, हाँ। अरे किरणमयी बदमाश चलण तेरा, ओ। बणा जबर को बेर चल्या। समझी ना भरतार मेरे तू, किस तरियां मुँह फेर चल्या। हो खप्पर भरणी डाण तेरी, हाँ। सूरत पे माटी गेर चल्या। हो खप्पर भरणी डाण तेरी, सूरत पे माटी गेर चल्या। हाँ। ओए। हाँ, हाँ। तू ये कह रही है कि तेरी समझ में नहीं आ रहा? कुछ भी नहीं आ रहा मेरी समझ में। मेरी समझ में सब कुछ आ जाएगा। अच्छा, कैसे? एक काम कर। कौन सा? जब मैं यहाँ से गया था तो महलों के अंदर मेरे पटका और कटारी रखे हुए थे। जी। जिन पे मेरा नाम लिखा हुआ है। लिखा हुआ है। मेरे वो पटका और कटारी ला करके मुझे दे दे, मैं सब समझ जाऊंगा कि तू बिल्कुल ठीक है। अच्छा। जो भी मेरे दिल में गलतफहमी है, वो सब दूर हो जाएगी। महाराज, इतनी छोटी सी बात के लिए इतना बड़ा बवाल खड़ा कर दिया तुमने। छोटी सी बात है, तू ही सही पूरी कर दे मेरी, वो पटका कटारी ला करके दे दे। टेंशन लेने की बात नहीं है, क्योंकि आपके जाने के बाद महल में आपकी फूफी आई थी और वो ले गई पटका और कटारी। वो कह रही थी कि घर में कोई शादी ब्याह का प्रोग्राम है, इसलिए चाहिए वो। कैसे झूठ बोल रही है? झूठ? नाम भी ऐसी का लिया है और वो भी आलनपुर में। हाँ जी, तुम्हारी फूफी। लेकिन मेरी बात सुन। सुनाइए। मेरी कोई बुआ, सगी बुआ तो है ही नहीं मेरे कोई भी। अच्छा। और जो तू मेरी फूफी के लिए कह रही है, मेरी कोई फूफी नहीं आई महलों के अंदर। तो इसका मतलब मैं झूठ बोल रही हूँ फिर? बिल्कुल सरासर झूठ बोल रही है, बल्कि सच्चाई ये बता कि मेरे जाने के बाद में महलों के अंदर कोई लेडीज नहीं आई। आया था तो असलियत में तेरा फूफा आया था, वो शेर खान, वो आया था महलों के अंदर। महाराज, महल के अंदर कोई चिड़िया का बच्चा भी नहीं आया, आदमी की तो दूर की बात। अब भी झूठ बोल रही है। नहीं, आई थी तो तुम्हारी फूफी आई थी। मेरे महलों में चिड़िया कैसे आ जाएंगी? वही तो मैं कह रही हूँ, परिंदा पर नहीं मार सकता। मेरी कोई फूफी नहीं आई, ये झूठ बोल रही है तू। सुनिए मेरी बात। कहिए। ओए! हाँ। और बुआ आपकी को दे दी पिया पटका और कटारी मैं। मेरी पटका और कटारी दी तने शेर खान को यारी में। मेरी पटका और कटारी दी तने शेर खान को यारी में। और है संशय में गात पिया, ना समझी बात तुम्हारी मैं। हो परसों फांसी, अरे परसों फांसी टूटूंगा, सुन मुजरिम हूँ सरकारी में। हो परसों फांसी टूटूंगा, दिखे मुजरिम हूँ सरकारी में। और म्हारी दुनियादारी में कोई साजन कर अंधेर चल्या। मैं क्या कह दूं, हाँ। अरे क्या कह दूं, विश्वास तेरा मेरी कर काया का ढेर चल्या। समझी ना भरतार मेरे तू, हो खप्पर भरणी डाण तेरी, हाँ। सूरत पे माटी गेर चल्या। हो खप्पर भरणी डाण तेरी, सूरत में माटी गेर चल्या। बात गाए जा रहे हो कि शेर खान, शेर खान, शेर खान। हाँ, शेर खान। लेकिन मेरी समझ में नहीं आ रहा कि शेर खान क्या चीज है, कौन सी चीज है? मतलब? मतलब मेरी तो समझ में ये नहीं आ रहा कि शेर खान है क्या चीज। चीज? हाँ, क्या है शेर खान? शेर खान कोई खाणे पीणे की चीज तो है नहीं। फिर क्या है? शेर खान आदमी है हट्टा कट्टा। अच्छा। हाँ। पता चल गया तुम्हें? बाबा खंबाराम की तरह लंबा ठाड़ा तकड़ा आदमी है शेर खान। अच्छा जी। और वो ही इन महलों के अंदर आया था। नहीं महाराज, महल के अंदर कोई इंसान नहीं आया। झूठ बोल रही है। मैं आपकी कसम खा के कह रही हूँ। कसम का तो अब तो खसम भी खत्म ही कर दिया तूने मेरा। नहीं, मेरी जिंदगी आप हो, आपको कैसे खा सकती हूँ मैं? झूठ बोल रही है तू सरासर। अच्छा। हाँ। सुनिए। कहिए। हाँ। ओ। हाँ। और कौन शेर खां क्या जानूं, कहूँ कसम आपकी खाके। तू यार शेर खां, हाँ, को बैठी है दिल में डांड छुपा के। उस यार शेर खां को बैठी है दिल में डांड छुपा के। और महासती पतिव्रता पै के फायदा पलम लगा के। मेरी जान खपा दी, मेरी जान खपा दी डांड तने। क्यों? पतिव्रता ढोंग रचा के। मेरी जान खपा दी डांड तने, पतिव्रता ढोंग रचा के। कोई दुश्मन मौका पाके म्हारे रस्ते में सूल बखेर चल्या। अब कहीं मुंह फेरी, अब कहीं मुंह फेरी घूम तेरे पे नारायण कर मेहर चले। दिन भर मेरे तू किस तरियां मुंह फेर चला। अरे खप्पर भरणी डांड तेरी, हाँ, सूरत पे माटी गेर चल्या। हो खप्पर भरणी डांड तेरी, सूरत पे माटी गेर चल्या। तू एक रट लगा रही है बार बार। जी। मैं पतिव्रता हूँ। पूरे 100%। देख लो जी, किसी ने पतिव्रता ना देखी हो तो आलनपुर में आइए, पूरे 100% पतिव्रता। पूरे 100%। पतिव्रता औरत अपने पति के नाम की हाथों में चूड़ियां पहन करके रखती है। ये रही चूड़ियां। ये तो शेर खान के नाम का है एक एक। नहीं, नहीं, ये आपके नाम का है। ना। हाँ। बिल्कुल झूठ बोल रही है। नहीं, नहीं। मांग तो तैने पूरी भर राखी है, जैसे दिखाने को कि जैसे कितनी बड़ी पतिव्रता हूँ। पूरी 100 के 100%, कोई लूज पॉइंट मिल ही नहीं सकता। पतिव्रता स्त्री काले वस्त्र कम पहनती है। नहीं, पर मुझे थोड़े पसंद है। अब पसंद चल रही है तेरी? हाँ। मुझे तो मरवाने के लिए, मुझे तो फांसी करवाई रही है तू। नहीं महाराज, फांसी वासी आपको कुछ नहीं होगी मेरे जीते जी। तेरे जीते जी मर रहा हूँ मैं। बिल्कुल बचा के रहूंगी। एक एक चूड़ियां इन्होंने भी उतार के अब तू रख दे, जक्सु जाके शेर खान के धोरे खूब बुरखा पहर करके खूब बड़ी डोलियो तू। नहीं महाराज, सुनिए मेरी बात। कहिए। चलिए। हाँ। ओ। अरे जो साजन से द्रोह करें उन बीरों की हो बुरी गति। तेरी सब खुल गई है पोल, बने मत राजा रघु की चंद्रवती। तेरी सब खुल गई है पोल, बने थी तू राजा रघु की चंद्रवती। अरे गवाह मेरे हैं लड्डन सिंह, मैं बोलूं कोन्या झूठ रति। ये कह रही है गवाह भी ले आई। बिल्कुल। बांदी दासियों को गवाही के लिए भी ल्या खड़ा किया कि गवाह मेरे हैं। कवि ने लिख दिया, गवाह मेरे हैं लड्डन सिंह। बोलूं कोन्या झूठ रति। रत्ती भर भी झूठ नहीं बोल रही। लेकिन अगर तू झूठ नहीं बोल रही, जी। मेरी बात भी, मेरी लाइन भी अच्छी लगे, सच्ची लगे, मौके की लगे, टाइम की लगे, तो ताली जरूर बजा देना। इसकी इस बात का जवाब दूंगा मैं इसे। सुनिए। कहिए। अरे गवाह मेरे हैं लड्डन सिंह, मैं बोलूं कोन्या झूठ रति। फिर तेरी जांग, फिर तेरी जांग, फिर तेरी जांग पे तिल देख्या कैसे शेर खान ने सील सती। बता तेरी जांग पे तिल देख्या कैसे शेर खान ने सील सती। अरे बिना वजह बेकार प्यार पति क्यों तज के तै रोर मेर चल्या। अब क्या मेरा, हाँ। अब क्या मेरा तेरा रह गया न्यू ऊंचे सुर में टेर चल्या। समझी ना भरतार मेरे तू किस दरिया में फेर चल्या। हो खप्पर भरणी डाण तेरी, हाँ। सूरत पे माटी गेर चल्या। हो।